खून डरिस, खून डरिस। हाँ, देख ना। खून डरिस, खून डरिस। तो वाला नी खूने हों भाई, चिखला हरे। अबे उही ल खूने हस, छी, खून डरिस, खून डरिस। दाईकिन, ओला नी खूने हों, चिखला हरे। अबे चिखला नी होय। खून डरिस, खून डरिस। माँ कसम ओला नी खूने हों, चिखला हरे। अबे चिखला नी होय, उही ला तो खूने हस। छी रे। हव, देख ना, पूरा तोर जूता में लगे हे। छी। चिखला हरे बे, वहाँ नहीं होय। खून डरिस, खून डरिस। अबे कोन काला खून डरिस? बैसाखू, ए टूरा ह ना जूता भर भर खून डरे हे। छी। हव बे, देख के नी चल सकस, अंधरा कहाँ के। माँ कसम बैसाखू भाई, ओला नी खूने हों, चिखला हरे। अबे हमन देखे हन, चिखला नो होय, उही हरे, फत फत ले खूंदे हस। अबे त पाँव ला नीचे राख ना, कतका बेर ले टांगे रबे। अरे खाल्हे मढ़ाही त नी सना जही जूता हा। ओ नहीं होय भाई, चिखला हरे। अबे चिखला नी होय ना, उही हरे, मैं देखे हों खूंदे हस तेन ला। बैसाखू भाई, देख ना एमन मोला लागत हे, दाईकिन चिखला हरे। अबे, जेन इंटेलिजेंट होही ना, वो तुरंत बता दिही, काय हरे तेन ला। मैं हरों भाई, मैं इंटेलिजेंट हों, मैं बता सकथों तुरंत, काय हरे तेन ला। अबे, एमा का इंटेलिजेंट लागही, मैं तो बतावत हों, उही हरे। अबे, मैं एकदम कंफर्म बता सकथों कि काय हरे तेन ला। कुछु नी होय भाई, चिखला हरे, तुमन काबर डरावत हव? अरे चिखला नी होय ना, उही हरे, मैं पक्का बता सकथों। अरे मैं बतावंव का? मैं बताहूं त बिल्कुल फरक नी पड़य, काय तेन ला। अरे यार तोर ला हटा, मैं बतावत हों, एकदम कंफर्म बता सकत हों मैं हा। अबे उही हरे ना यार, चिखला नी होय, देखत हस नी, पीला पीला दिखत हे, लेकिन मोला तो चिखला टाइप से लागत हे। अरे पूरा पीला पीला दिखत हे, जूता भर भर नी देखत हस? उही हरे, उही ला खूंदे हे टूरा। अरे नहीं होय भाई, फोकट बदनाम करत हस। चिखला हरे, देख ना बने। चिखला नहीं होय, उही हरे। अरे नो होय ना, चिखला हरे। अबे तुमन दुनों झन काबर झगड़त हो? मैं कंफर्म बतात हों काय तेन ला। अच्छा ले ठिबुल बतान दे, ले बता तो कंफर्म कैसे बताबे? अरे वेरी इजी, मैं चीख के बता दूहूं काय तेन ला। अबे काय होगे, तुमन अइसने काबर करत हव? ले हमन नाक ला चुटे हन, काय तेला बता चीख के। हव ले बता। काय होगे रे? मैं अब्बड़ देर ले देखत हों, काय चर्चा चलत हे तुंहर? ए टूरा काय ला खूंद डरे हे जानत नइ हे, ओला हमन जाने के कोशिश करत हन। अच्छा, त तैं काबर कुकुर कस एक टांग ला उठा के खड़े हस रे? ए हा वो पीला पीला ला खूंद डरे हे जी, अउ चिखला ए कहत हे। चिखला तो हरे गा, माँ कसम, दूसरा नी होय। अरे, तुंहर मन में कॉमन सेंस नइ हे बिल्कुल। Common sense? हव, तुंहर मन तीर कॉमन सेंस रतिस, त बता देतेव काय खूंदे हे तेन ला। अच्छा, काला कथे कॉमन सेंस? अरे यार, कॉमन सेंस मतलब बाहरी नॉलेज। क्या? त वो तो हमन ला हाबे गा, बाहरी नॉलेज तो हे हमन ला। काय खाक नॉलेज हे तुमन ला? मोला हाबे गा, मोला हाबे बाहरी नॉलेज। मैं तो अभी चीख के बताने वाला रहेंव गा, काय खूंदे हे तेन ला। चल बे, चीखे उखे के जरूरत नइ हे। अभी कॉमन सेंस रतिस, त बिना चीखे घलो बता देतेव तुमन। अच्छा, त ये कॉमन सेंस तो भारी काम के। बता तो काला कॉमन सेंस कथे? तें एक टांग ला उठा के कतका बेर तक खड़े रबे? जा धो के आबे जा। हव, ले मैं धो के आत हों। ले चल गा बता, कॉमन सेंस काला कथे? ले चलव रे, तहूं मन ओ तरफ चलव, तहन बतावत हों। हव, हव। हाँ, ले चल बता, कॉमन सेंस काला कथे? ए गुड्डी के दाई, गुड्डी लेके आ तो वो। हाँ, का होगे जी, काबर बलाए? तैं ह थोरकिन ए मेर खड़े रह, ए टूरा मन ला कॉमन सेंस बतान दे। आई, ले हव, ठीक हे। हाँ, ए तरफ ध्यान से सुनो, मैं कोन हों? हमर कका हरस। अरे यार, मोर मतलब मोर नाव का हे? रामलाल कका। हाँ, अभी के लिए रामलाल, रामलाल कका नहीं। हव ले, ठीक हे। हाँ, त चलो ठीक हे, शुरू से समझाओ। अउ शुरू हावे कका। तुमन ला कॉमन सेंस सीखना हे कि नहीं? सीखना हे, सीखना हे। हाँ ठीक हे, चलो बताओ, मैं कोन? रामलाल। हाँ ठीक, अउ ये ह मोर बाई हे। कोन हे? मोर बाई। अबे तोर नी, मोर। हाँ ठीक हे, समझ गेन, आगू बता ना। हव, अतका ला तो हमू मन जानत हन। तुमन डिस्टर्ब झन करो ना यार, जेन ला पूछत हों तिही बस ला बताओ। चलो बताओ, मैं कोन? रामलाल। ए ह कोन हे? तोर बाई। अउ ए ह एकर लइका हे, त एकर बाप कोन होही? हव यार, सही बात हे, ओकर बाप कोन होही? तैं ह रामलाल, ए ह तोर बाई, अउ ए ह एकर लइका, त एकर बाप कोन होही? हव जी। देखे, नी जाने हो ना, इही तो कॉमन सेंस हे। ले ना बताओ, एकर बाप कोन होही? हमन नी जानन काका, ले तिही बता, एकर बाप कोन होही? अरे भेरी जी, एकर बाप होही रामलाल। हव यार, हमन सही में नहीं जानत रहेन। ये कॉमन सेंस तो एकदम कमाल के चीज है। अब जान डारेव ना, कॉमन सेंस काला कथे? हव, जान डारेन कका, कॉमन सेंस बहुत कमाल के चीज है। सुनत हस जी, बैसाखू के बाबू, मैं कहत रहें। का कहत हस तेन ला बताबे? बाबू, मोर हाथ में का है, ले तो बता। तोर हाथ में का है तेला मैं कैसे जानहूँ रे? कैसे नहीं जानबे का? कॉमन सेंस लगा ना। आई, ये का कॉमन से, का कॉमन है रे? कॉमन सेक नहीं दाई, कॉमन सेंस। हव, हमन सीख के आए हन कका, कॉमन सेंस रही ना, त सब ला जान डारबे। अरे वाह, तब तो अच्छा बात है। का सीखे रे कॉमन सेंस में? पहली मोर हाथ में का है तेला बता, तब बताहूँ। तोर हाथ में काहीं नहीं है। नहीं ना बाबू, ते तो चीटिंग करथस गा। बैसाखू, लेकिन कका कैसे जान डारिस तोर हाथ में कुछ नहीं है तेन ला? एला तो कॉमन सेंस नहीं आए। अरे मैं तो अइसने बोल दे रहेंव। ले बता, काय कॉमन सेंस? हाँ, हाँ ले ठीक है बाबू, मैं पूछूं तेन ला बताबे। हाँ ले पूछ, काय पूछत हस? हाँ ले बता, तैं कोन हस? मैं हा चैतू आंव। हाँ, अउ ये कोन है? ये हा मोर बाई है। अउ मैं एकर बेटा हूँ, त मोर बाप कोन? तोर बाप? ओतका ला नी। देखे, देखे, नी जानेस ना? अरे बेटा, तोर बाबू हा नी। मैं जानत रहे हूँ, नी जानत है ना? अच्छा ले ठीक है, तैं बता। देख, तैं हा चैतू, ए हा तोर बाई, अउ मैं हा एकर बेटा, त मोर बाप कोन? तैं बता ना कोन? भेरी जी, रामलाल। हैं? लान तो लौठी लान साले बा। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।